भैया बहुत बोल गाना फाड़ झट फाड़ वीडियो। अब रवा देखी रोस्ट प्रेमी पर अपने के दर्द वाला गाना पर जबरदस्त रोस्टिंग। भैया कुछ बिहार के झाटू सिंगर बाल लो ना, वहाँ लोग के गाना बहुत ज्यादा सैड वाला आवता, मत कुछ वहाँ लोग दिल कैंग टूटता आ कैंग बिखरता। तो भैया ये सन के सिंगर लोग बाना हम इस चैनल पर वीडियो लेके आवे नी आ वहाँ के गाना पर बाना जबरदस्त रोस्टिंग करनी, खाली सैड वाला गाना पर। अगर भैया ऐसा गाना पर वह जबरदस्त रोस्टिंग देखे के चाहता नहीं तो चैनल के सब्सक्राइब कर दी आ बेल आइकन के दबा दी, ताकि कोनो भी नोटिफिकेशन बना रहुआ से मिस ना होके। अगर वीडियो अच्छा लगे तो वीडियो के एगो लाइक कर दे। दिल ना लगई है यारवा दुखावा बहुते होई। अरे भैया काहे ना दिल लगइयन हो, का भइल बा? तारा कोनो तकलीफ भइल बा का? आगे गानावा में हनुमान गैर पेल के अटका देला बड़सन, ओही से सब के सलाह देता रहे कि दिल मत लगइए। तनी खोल के बताओ ना, हमहू जानी का भइल बा तारा साथे। तो दिलवा जब जब ओकरा के जोही ओखिए तब रोई रे। अरे भैया खाली अखिए पर लोड ना गिरी हो, तारा गणिये पर बाना कीचड़ फेंके लागी। मत पूछ दिल वाला से कौन कौन तकलीफ होला। आ तू का अब भैया तारा संग जन हितवा बैठल बा त इस साला के का भइल बा जो ऐसे नेहुर नेहुर बोला? तारे साला सीधा होगा ना बोल। पर से किनो बेटी 14 हंसी है त माच हमके बता दे रे पुरवा। अरे भैया पूर्व तार मौसी लगे लेकिन नानी हो कि तार बतिया मान के बता दी तार कवना दिशा में सैया रहेले, कवना दिशा में सैया रहेले। अरे भौजी पूर्व दिशा में रहलन। आ देखिए पूर्व दिशा में बना बहुत ज्यादा बढ़ आइल बा, जितना नदी चला तारी सन ना सब साला फूल चला तारी सन। एगो काम करियो, पाट जमा खोल लियो, हाथवा में लेके आ हेल जइयो, आ कछवा पहन लियो, कछवा मत भूलियो। अगर जे कछवा छोड़बा ना तो गड़िया में जोखवा घुस जाइए सन, ओई जबा ना छौक छौक मर जइबा नाती। रूसल बाबाली डोबे कान बाली। अरे भौजी रूसल बना तो एगो काम करो, निकाल के आ कबाड़ में बेच 10 साला के। उस साला मजबूरी नहीं के समझत का लॉकडाउन में। सोरहो सिंगार रोके कहेले। अरे भैया का कहलो कि पहले खातिर चलाओ बाहर से जल्दी, ये नु कहे के चाहता रू ना। तारा चेहरा के इंप्रेशन देख ना कुछ यही तरह बुझाता हमरा। तू बाड़ू ना ज्यादा खुखवा गइल बड़ू पेलवा खातिर, धीरज धरा, खाली बाढ़वा हो रहा था भैया दौड़ के चलाओ तारन। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में सैया रहेले। अरे भौजी ना बतानी कि पूर्व दिशा में रहलन। ज्यादा गान में खुजली होता ना तो तू ही साहबा लुगवा खोल के आ हेल ना जा, लाड़ पूछ तारी भैया से। बस भैया आज के वीडियो हम यहीं पर समाप्त करते नहीं। कैसा लागल है भैया दर्द वाला गाना पर अपने का रोस्टिंग? अगर वीडियो अच्छा लागल तो वीडियो का लाइक कर दे, चैनल के भैया सब्सक्राइब करो ना भूलम, ताकि कोनो भी हम वीडियो डाली ना तो वो लोग के पेज के आगाड़ी तेजी में बिल्कुल फ्री और मुफ्त में पहुंचो। तो चलिए भैया आज के वीडियो बना हम यहीं पर समाप्त करते।